जय सेवालाल, तम देखरेछो 7 टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। आज नल्लावेल्ली संतोष महाराजेर बांद्रो जको मंदिर कन और आश्रम कन छा। एत भजू महाराज, किशन महाराज आमेले छत। तो संतोष महाराज लार रे और बाप आंग रे। भार उंडाळेमा आंगड़िया काई को सिंगेती मारो पाणीना। सिंगेती मारो तो निकलो कोनी। वो जमण टांगेती मारतानी भाटार ऊपर पाणी काढ़ो तो 50-60, 50-60 गावड़ी पाणी पी तो भी पाणी दंगो कोनी। अनु रे, वो लाती महाराजेन घणो नमे कोनी अतेर मनक्या कोई। हाँ। अच्छा, तू छण महाराज, हाँ। महाराज आशीष ज्यादा। हाँ। हाँ, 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 जाग छ, जाग छ। बाप रे हाथ ले। आपणे माननो बापू, आपणा रामराव महाराज। ये भगवान। हाँ। यार, माई चालतो तो नी पाणी। जारो कोनी साइड में एवढी जान। जैन, जैन, जैन। जैन जी, एमाती काय तो पाणी भरले जावच, दर्शन करेन आवच नी। हर एक मनक्या एक एक बाटले भरले चले जावच पाणी। वो भी अतेर महाराज जी अतेर बेसन, रामराव महाराज जी अतेर बेसतानी, सोचतानी, अतेर शंकर भगवान भेटोच केतानी, ओ चक्रान घेर धार दे, भोग दे देतानी। हाँ, तो एमा दिनो, पाणी एमा दिनो। काय काय नको। भगवानेती कटाळो खातानी, नरेती कटाळो खान भगवान कती झाडू बेटो छे। हाँ। तो भी छोड़े कोनी। नर ओर लारत भड़को। ओर लार धाट इंडे छा आपण। बरोबर महाराज। ओर लार धाट इंडे छा आपण छोड़ो छे। अनु ये करा नाको महाराज। हाँ। ते अतेन चालन आहे जना, वाटेती कोनी हो। अतेन चालन आहे, अनु। महाराज। हाँ। अतेन। अब जना, ही कथा महाराज बेटो जना ती वाट माट हुई पड़ी। काय? अहो, वडेवाळी। हा, नेमेली। कोनी? हा, काय ये? वोन सेवालाल बचाडो। नेमेली। मोर, मोर, वो कुकड़ी नाळी। 20, 20। घराच्या सांडेन महाराज बैल बांधून होते गावात। गावात बांधून होते, किल्ले तो हात तान से ध्यान दिले महाराज। हा। तरी छोटा देतो नी, आग जात आता, आता पेट्रोल। हा। तो सांडन महाराज। हा। इथे चोरी काय बोलो जो, हालो देख। येर मायराज महाराज। आबान काय, आबान काय, तू आवाज को महाराज। पूजा देखच। फोन कियो ना, आया वस्तू, आबान जा। हे जागे भरे वेळा ती दात काढायचा। भगवान जंगलेर पान खरा नाको, एक साल मांगेन लगाड नाको, कपडा चेंजू, याडी बाप म्हणजे माती दूर कर नाको, 2008 में जान 2012 में आयो। ती घर भांगे जना। रामराव बापू आयो, जना मस्त काळो येतो। रामराव बापू जो जो बातें केगो, वो हमें भरपूर गड़ी मनेर में। जो केगो, वोज बातें हुई। आज तार 25 साल दाटे जेतो तारा तो चमत्कार भी को, 25 साल में गुड़ीर मुगु पड़ो। जो रामराव बापू केगो, वो बात हमार मनेर में घड़ी और आशीर्वाद देते हम चालते जा रहे सा। कार्तिक पौर्णमेर वणा भूको, ओनली मौन व्रतम रच। महाकार्तिक मासम रचनी, ओर आंग दसरा आंग 41,000 खाली दुधेर ऊपर ध्यानम करू कराचा, ध्यानमेम राचा। जपम का कोटा नुस बेट राचा। भरपूर ध्यानम कराचा। कार्तिक मासम घण मोट भरपूर जात्रा रचेत कार्यक्रम, शिवरात्रि, महाशिवरात्रि भी। 1000-1200 मनक्या आवच। 5000 येतुन या। 5-6,000 मनक्या आये काका। आत्महत्या आवच। हा, हा। आज एड भी मा आज नंतर ये मा छ तो भगवानेर कृपा छ जनाच आज ना आपण सा। बिना भगवानेर कृपा न तो पान भी हा, पुढं पान हेट झडेनी। झडे, कोनी काय? हा। हनु, ई नामच्या पण होते, हनु जड आकार वेती। लारती वन गुडी बांधो जना मग काट नाको। फर्स्ट पाणी, मग नानक्या तो जना लारती येच। हा। ई बापू गाता? बापू कोनी, ई सिरनापल्ली दोरार मनमाडू कुजान। दोरासानी। दोरासानी रोरे पोती पोते ते। वाय ते, वो ते, वो पाणी ना, डिग्री घालना नी किदे ते पाणी कती आरोच काय, तो उंदून हाताय कोनी। अभी गामेवाळ भी बचन चोन खोदे जाऊन पाणी कती टेस्ट किदे जाऊन भी अभी तुनी सजा में। हा। पण पूरो खोदन गुंडो किदे। हा, पाणी कूल निकळो, काय निकळो, कोनी खोदे उजी। हा, हे धुळा आस काही। हा, धुळा आस। हा, भाटा, धुळा आहे कोनी, हे भाटा, भाटा, कने भाटा रूपच पाणी दिले। भाटा। हो। फर्स्ट इदे हनुमान महाराज। बेसारा। पूरा कडान हेट JCB ती सारी खोदाना। हा, हा, ऊच काम करे। बाबू, जरा हनु पर, जरा हनु पर, एक मिनट। एक मिनट हो। ये आपण तम कुंडी केरे, कुंडो। कुंडो। हा। कुंडो प्लानिंग घाल दे। प्लानिंग घाल दे। मुणाग मात्र। कोने री? ये अत्तच रखा। काळ्या कुंडो, अत्तच। हा, हा। ये तो ईशान्यमेन, हा, तो मंदिर छे। ईशान्यमेन गंगा रच। हा। ईशान्यमेन गंगा रच, अज्जी घणो मोटो पेर गतारो। ईशान्यमेन, आग्नेयमेन गटला छे। ओ मांगाड़ दे। आग्नेयमेन गटला छे, वास्तु घणो ब्रह्मांड छे। ईशान्यमेन पाणी उंचेती एवढी जावच। घणो वास्तु प्रकारंग। आता काही बी सोनो, सोनो धूळ पाडतो सोनो। कशी भरो धूळ पाडतो सोनो आएगा। ती असो जागा छे। ये तो आता काही बी कर सके। कतरा की दुख्या वाळा आता आणि एक 8 दाड़ आता निद्रा करिये तो सो तो और दुख धावे। पण मनेन मात्र सुधो राख। मनेन थोड़ा भी बदलाए, वो जा आकर दाड़ो केला। सही। मन संग। मन कतरा सुधो रच, अतरा धन मेरे मा सेवा भाया घर चालन मेल रच। वो रामराव बापूर बोल छ। आपण धन लार काय धासेर जरूरत छे। खरो रेन रे, तो धन उज घर मेल रच। कनाई भूको मरे नी, अन हात केरी हेट मांडे जाए। उ दे मेलच। भरोसो ऊपर करने नी करनो, तेर नी, लिंबू, तेंदू, काटेरो, काही भी न करनो। हाँ। जो वोर नामे पर पाडन देना, वेजच जो। हाँ, खतम। मंत्रम, मंत्रम से। कान घरे मा सवार तो बापेन रिस आवच करना आवच। हाँ। कोनी काई? हाँ, बस, हानो। काना को, काना को, झलो। झलो। सेवालाल महाराज की जय। हेलो, यद नल्लावेल्ली मा छान। नल्लावेल्ली, नल्लावेल्ली संतोष महाराज कच। हाँ, ये तो 5 मिनट से निकल रहा है, 5 मिनट से निकल रहा है। तांडो एवढी केवढी छे अंगे? तांडो छे, तांडो छे मारा। तांडा मस्त दूर छे। थोडी बीजू तो। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। ये महाराज नाम रखा तो, कोनी एसपी ना? कोनी, मैं ठीक से। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। ओम नमः शिवाय। थोड़ा थोड़ा पैसा कम दो महाराज। हाँ, गुड़ी भी बांध।